हो जय जननी जय ज्वालामुखी। ज्वालामुखी। सकल हरना भूमि भारी। भूमि भारी जी। हरे रजा हमरो रख ले प्रभु। हो, हो, हो। अउ भरे सभा दरबार जी। तो भरे सभा दरबार शारदे। कि पहली तुझे मनाऊं मैं। मनाऊं मैं। आई के खंड में बिराजो मैया। हो, हो, हो। आके सते संग धन्य हमर किस्मत अमोल भाई, अउ धन्य हमर तकदीर अमोल भाई। ये ग्राम धनगांव में आए के अवसर मिले कुमार सिंह, भैया कुमार सिंह, जैसे मोर से बनिस मोर भाई, मैं भगवान के भजन ल टूटी फूटी सुना रहे कुमार सिंह। अब नंबर तोर हे बाबू रे कुमार सिंह। अरे ये कुमार सिंह, ये कहाँ चल दिस बेईमान ह कथों? अरे अभी तो बढ़िया मोर संग में नाचत गावत। अरे ये कुमार सिंह, देखे, देखे गा ये बेईमान ला। कस रे, मैं मस्त तोर भगवान के भजन में लगे हों कहिके कथों, तो ये कहाँ गा दादा? एकरे सेती केहेंव रे बाबू, रोज रोज के कार्यक्रम चलत हे, देख सुन के खाबे कहिके। कहाँ देवारी के मातर मड़ई हे कहिके, जिमी कांदा कुम्हड़ा खा ले हे, अउ इहाँ आके फसर फसर सुतत हे बेईमान ह। अरे इही ला तइहा तइहा के सियान मन केहे गे बबा हो। अरे लातों के भूत ह बातों में नहीं माने बाबू, कहीं कहा तो सही बात हे। ये बात में नहीं मानने वाला हे, ये लगथे मोला लाते में जगाना पड़ही। कुमार सिंह, अरे ये कुमार सिंह, अरे ये कुमार, अरे ये ते का कहत हस रे बेईमान? अरे इतना गुस्सा, अरे हो गई ये कुमार सिंह, अरे हो गई बाबू, ये कुमार सिंह। ओहो, बच गे तो बच गे चंडाल हा, नहीं तो लोग लइका कभी मुड़ी खाना फोड़ डारतिस। वाह, पाँव परत बड़े दाई। तोर बड़े दाई का दिखो? कोन रमशीला भौजी अस का वो? ए, सुशीला, सुशीला। वाह, मैं जान डरेंव जी। अइसे? त? मैं कोन हँव भैया? ते बेंदाड़ी वाले राधू भैया अस का? अच्छा, जय राम भैया, जय राम। ए, दुनिया आगू ले जय राम भैया, जय राम कथे, त ये बेईमान ह पाछू ले जय राम कथे। मोर आगू पीछू दोनों चलथे। यानी कि ऑटोमेटिक। भैया कुमार सिंह, हाँ। वइसन बात रहे संगवारी। त? अरे ये गांव में आए जी। अउ कांदा कुम्हड़ा खाएन जी। ए, वाह रे कांदा कुम्हड़ा खाएन। अभी देवारी के मौका बाबू, जइसन ला दी तइसन ला खाबो। हाँ। वइसन नइ कहे मोर संगवारी। त? अरे ये गांव में आएन अउ सुंदर गंगा के दर्शन ला पाएन कथे मोर संगवारी। सही बात हे भैया। का करबे कुमार सिंह? हाँ। रोज रोज के प्रोग्राम करई में नरिकान सब बैठ गे कुमार सिंह। सही बात हे भैया। कुमार सिंह। हाँ। आज हमन ह इहाँ करत हन, काली अपन ला कोन गाँव जाना हे मोर भाई? काली हमन डीही पारा गरियाबंद के पास में जाबो भैया। हाँ मोर संगवारी, भैया कुमार सिंह। हाँ। ये दाई दीदी भाई बहिनी मन बइठे बइठे तोर मुँह ल ताकत हे मोर संगवारी। गौ। हाँ। मोर मुँह ल ताकत हे। हाँ। एमन खाक नइ आ होही का रे, जुट्ठा काठा ल दिही कहिके। ए, वाह रे जुट्ठा काठा वाले, ये मन जुट्ठा काठा खाए बर नइ बइठे कुमार सिंह। ये बड़ सुंदर भगवान के भजन सुने बर बइठे कुमार सिंह। अइसे? हाँ। त सुनबे? चल सुना मोर भाई। चल सुन। ओ हो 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 हो। अउ ला ला, ला ला, ला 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 ला। बढ़िया हे। अउ T री टी टी टी। अउ नु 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 नु। कहाँ के मैं सर्रा? मैं कोई मस्त भगवान के भजन ला सुनात हों कहिके मार हाथ ला जोड़ के खड़े हों रे बेईमान। अरे मैं सुर धरत रहेंव जी। ए, ओला सुर नइ कहय। त? ओला सुअर कथे मोर भाई। अइसे? हाँ। त ते बता ना जी, महाभारत के सुनबे त रामायण के? बाप रे, यानी कि तोला महाभारत घलो आथे। त जी। भाई रे, हाँ। मैं बचपन के रामायण सुनइया मोर भाई। ते रामायण के बात सुना दे संग। अइसे? हाँ। त चल सुन। चल सुना मोर भाई। मोला तोर बर लगे हे पानी रे। मोला तोर बर लगे हे पानी रे। बर लगे हे पानी रे। मोला तोर बर लगे हे पानी रे। ये कुमार सिंह, हाँ। ये कौन से कांड के बात हे भाई रे? ए, अरण्य कांड के बात हे। अरण्य कांड के बात हे। त जी। कस रे कुमार सिंह। हाँ। अरण्य कांड में एला तुलसीदास कोन जगह लिखे बाबू? एला तुलसीदास नी लिखे हे। त एला कोन लिखे हे? एला गोफेलाल गेंदले लिखे हे। कते रामायण ला गोफेलाल गेंदले लिखही रे चंडाल ही? ये बात ला नी जानत? नी जानों मोर भाई। जे समय राम, अच्छा। लक्ष्मण, हाँ। अउ सीता मैया, अच्छा। तीनों झन ला मरत ले कटकट ले बनवास हो गे। ए, बोला 14 बरस के बनवास ला दुनिया ह जानथे। हाँ, तहान ओ डहन ले रावण के बहिनी सूर्पनखा। अच्छा। वाह रे सूर्पनखा। सूर्पनखा उहाँ पहुँच गे। अच्छा। सूर्पनखा अइसे रूप बनाइस, अइसे रूप बनाइस। कइसे रूप बनाइस भाई? माँ कसम रे, हाँ। अभी के डेट में ऐश्वर्या राय बिपाशा बसु फेल हे। ए! कते रामायण में ऐश्वर्या राय बिपाशा बसु हे? का हे, रामायण ला अपन अपन हिसाब से बताबे तब मजा आथे। अइसे? सच्ची? हाँ, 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 हाँ। राम अउ लक्ष्मण ला सूर्पनखा देखिस तहन का कहे बताओं? का कहे मोर भाई? हाँ, एते टूरा मन हे रे सेटिंग करे के लइक। भगवान कसम तोला अइसे टेड़गी लौड़ी में जब होने ते देख घलोक डारबे। कते रामायण में तो बस सेटिंग वाले लिखे होही कथों। लक्ष्मण भड़क गे। अइसे? सूर्पनखा पर राक्षसी रूप में आ गे। मतलब असली रूप में आ गे। हाँ? हाँ। सूर्पनखा राम कर चल दिस। अच्छा। तब ओतके बेर किहिस जी। का किहिस मोर भाई? मोला तोर बर लगे हे बानी राम। अच्छा। मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम। इही ला कहे गे हे जी। का कहे गे भाई? ही तो सम पुरुष न मो सम नारी। अच्छा। अउ यह संजोग विधि ग्रंथ विचारी। कि तोर असन पुरुष अउ मोर असन नारी ये दुनिया में नहीं हे किहिस भैया। ये दुनिया में नहीं हे कहे गे मोर भाई। वाह भाई कुमार सिंह, मैं तो तोला एकदम बड़हा आदमी समझत रहे हूँ, लेकिन तैं तो एक नंबर के टीकाकार निकले मोर भाई। भाई कुमार सिंह, हाँ। आज 84 योनि ला भुगत के मानुष तन ला पा हन मानुष तन चोला ला पा हन भैया। तब ये हमला धनगांव में एक अवसर मिले, अवसर मिले हे भैया। बड़ा भाग वाला मोर भाई। सही बात हे भैया। इही ला कथे कुमार सिंह। का कथे जी? अरे बड़ा भाग्य मानुष तन पावा। अउ दारू ला पी के कुकरी खावा। कुकरी खावा। कुकरी बायलर ला खा खा के टकरा हो गे हस। एकरे सेती तोर सुरता नहीं भुला हे। तेरे कहाँ के मैं सर्रा नहीं तो। ए कुमार सिंह, हाँ। वइसे नहीं कहे बाबू रे। त? मैं आगू आगू चलथंव, अउ तैं मोर पीछे पीछे चल। चल भैया। बड़ा भाग्य मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। हे कुमार सिंह। हाँ भैया। ये गांव के गली, हाँ। अउ ये गांव के सियार हे, अइसे लगत हे मोर संगवारी। कइसे लगत हे भैया? जइसे मथुरा काशी तीरथ धाम बरोबर। तीरथ धाम बरोबर लगत हे भैया। चल भैया, छत्तीसगढ़ में महतारी के महिमा के गुन गा लेथन। गा लेथन संगवारी। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। ई छत्तीसगढ़ के माटी रे संगी, ई छत्तीसगढ़ के माटी रे संगी, अउ जेमा उपजे सोनहा धान, सोना चांदी हीरा मोती, मोर धान के कटोरा मा, मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी। तीरथ धाम लागे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना। रायपुर, कोरबा, दुर्ग, भिलाई, डोंगरगढ़ बमलाई, डोंगरगढ़ बमलाई हो मैया, डोंगरगढ़ बमलाई, डोंगरगढ़ बमलाई हो मैया, डोंगरगढ़ बमलाई। इहाँ के किसान ह बड़ सिधवा हे, बोर बासी संग खाही, बोर बासी संग खाही भैया, बोर बासी संग खाही, बोर बासी संग खाही भैया, बोर बासी संग। हरियर हरियर धान हे भैया, हरियर हरियर धान हे भैया, छत्तीसगढ़ के चिन्हारी। हो मोर भैया कुमार सिंह, आज छत्तीसगढ़ में जनम धरे मोर संगवारी। सही बात है। आज इस छत्तीसगढ़ की माटी में मरना है, अब ये माटी में अपन ला जाना है मोर संगवारी। सही बात है भैया। चल भैया, आज इस छत्तीसगढ़ के माटी के बखान ल करे चल संगवारी। चल भैया। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना। तीरथ धाम के माटी सही, तीरथ धाम लागे ना। के माटी सही, तीरथ धाम लागे ना। आवत हे भाई, आवत हे। ते ह मरबे ते मरबे, तोर से मैं दूसरा ल झटका के मार डालबे रे, बेईमान नहीं तो। ए, वह टोनही रे। का? टोनही। टोनही? त कहाँ रे? तरिया पार में। तरिया पार में कते करा, कते करा, कते करा? वह मेड़ में। मेड़ में? त जी। अरे तरिया पार ले अभी मैं आत हूँ बाबू, कोई भी टोनही नहीं देखे। ते कहाँ ले टोनही देख के रे? देख के जाय कर रे रात बिकाल के। ऐसे? एक आध दिन चुहक दित रहे रबे बता। ए, तोला मालूम नहीं है बाबू। हाँ। भगवान की कसम कहत हों, ते कोई मोर नाम बता दे। हाँ। ये गांव में कोई मोर नाम से कोई जान डरिस, ते वो टोनही रहे, चाहे पड़ोसी रहे, मोर नाम ला सुनिस, तो सुन के सुलम्बा भाग गयो। गऊ, हाँ। फेर बरत हे जी। ऐसे? हाँ। ते झूठ तो नहीं बोलत हस? आज तक सच नहीं बोलत, आज कोई झूठ बोलहूँ? ए! वाह रे, सच नहीं बोले वाले। ए कुमार सिंह, हाँ। ओ कते करा, चल लेग के देखा रे। हाँ, हाँ, चल, आ, आ। मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ। काबर? डर लगत हे, इतना बरत हे, इतना बरत हे। वाह रे डरपोकना, अउ इतना सेखी मारही ते पूछ मत। ए दिया रे। हाँ। ते सही में टोनही देखेस? सच्ची। एक काम कर बाबू। हाँ। ओ हमर धनगांव में कहाँ से टोनही आगे, अउ कहाँ परेतिन आगे। ते इही मेर खड़े रह, मैं तुरंत पता करके आता हूँ। ठीक है भैया। तुरंत आता हूँ भाई। कहाँ टोनही हे? देखे दोगला हा, मार टोनही बरत हे कहिके मोला झचकात हे। अउ ये देखे, माईलोगिन खड़े हे। अरे ये कुमार सिंह, एती आ रे, वो टोनही वोनही नहीं हे, वो तो सुंदर अकन ले माईलोगिन हे रे। वाह, ये का पा दिस हे जी? मतलब टूरी जात। टूरी जात। माँ कसम। हाँ। वो टूरी जात बम हे का रे? ओ, अरे माईलोगन। माईलोगन। मोर ठेंगा दे रे। हाँ भाई, हाँ, हाँ, हाँ। ये ले तोर ठेंगा। वाह, ये दारी कइसे पतला वाले ल धरा देस, मोर वाले दे रे। अरे ये नहीं जमे। हाँ, तोर वाले लात हँव, तोर वाले लात हँव भाई। ये ले, ये ले, ये ले, ये ले। हाँ, ये है मेरा वाला। ते इही करे रहा, मैं अभी पता लगा के आत हँव। ते जल्दी जा भाई। ये दई, देखा तो बहिनी हो, इमारत या, कते करा ठिकाना नइ दिखत हे, आँखी झपावत हे बहिनी हो। अई, मैं ह कहत हँव कते करा ठिकाना नइ दिखे कहिके। कस गा? तोर आँखी कान दिखे, नइ दिखे गा? त मोर नइ दिखे, त नइ दिखे, तोर नइ दिखे। अई, देखा तो बहिनी हो, इही ल कथे या, उल्टा चोर कोतवाल ला धांधे कथे, अपन ह आँखी झपावत हे, उल्टा मुही ल कहत हे। तोर खंगे हे का गा? हाँ, मोर खंगे हे। का खंगे हे? मोर बाई खंगे हे। मोर आदमी नइ हे का? त मैं जानत हँव का? ए बाई। काय गा? अब मेरा आत्मा डोल गया। आई? तोला ये पूछथों, हाँ? तोला जादा जोर से जनात होही, ते कोई करक अरियम जाते, नित कोई करक परियम जाते। आई? हमर गांव में 500 रुपया दंड हे, 500। एवं लोटा धर के जाना बिल्कुल मना हे। त ते एक काम कर, वो 500 रुपया ल मोला दे, हाँ। अउ ते हमर भीतरी खोली म जाके बइठ जा। खोली म जाके बइठ जा। देख के कइसे ला 500 ले तुंहर भीतरी खोली म बइठा रहे रे। तैं का लोटा ल धर के धनगांव के मातर देखे जाही। ए, तोला मालूम नहीं बाबू, ओ बिचारी माईलोगिन का दुख में जाथे काली, तेला ते दुनिया भर के बोलत हस रे चंडाल नहीं तो। अइये गा। हाँ। तेहा समझत हस ना, वइसन में नइ जावत हों गा। गऊ। हाँ। अउ मैं वहाँ इसने जात होही का? तेहा ना, अपन धनी ला, हाँ। अपन जोड़ी ला, हाँ। अपन राजा ला याद करत आवत हों गा। गऊ। हाँ। वहाँ तीन-तीन झन हो। अई, सब मिला के एकेच होथे गा। वाह, अउ मैं वहाँ कइसे नानचुन ठेमनी बहू के हे, अउ वहाँ तीन-तीन झन बना डरे गा। त सुनत हस वो? काय गा? तोर दुख ह मोर से देखे नइ जात वो। अई? त ते एक काम कर। का काम गा? ओकर हाथ ले ते डायरेक्ट मोला बना ले वो। हट ले दोगला नहीं तो। देखा तो बहिनी हो, कइसे रंग रंग के गोठियाथे तेला। देखे, देखे, माँ इतना तनिया के जात हे, ए, मोटा वाले ठेंगा ला रे, पतला वाले नइ जमे, अइसे कहा। ए, ढंग से बात कर रे। अच्छा, ते कोन हस रे? मैं कोन आदमी हूँ, नहीं जानत रे? कोन आदमी तेला बता। ए, लड़का, ढंग से बात कर रे। अच्छा। मैं कोन आदमी हूँ, नहीं जानत? अरे, कोन आदमी हे? मैं यहाँ के महिला समूह गुंडा हूँ, गुंडा। तेरे कहाँ के महिला समूह गुंडा? तबे तोर माईलोगिन मन कुदा कुदा के मारत हे तेला। त इही ला कहे गे हे जी। काय कहे गे? चावल को दूध में मिलाने से खीर बनता है। अच्छा। अउ माईलोगन के मार खाने से तकदीर बनता है। भगवान कसम कहत हों, एक रात जतिक माईलोगिन दीदी मन बइठे नहीं, अइसे मोटा ठेंगा धर के, अउ एला इतना थुथरो त रात भर में एकर तकदीर बन जाही। अरे मैं वो माईलोगन ला राम शब्द नहीं बोले हों। त तोला कइसे मारिस? कइसे मारिस? वतिक जोर से वो बिचारी तोला नहीं मारे हे, वतिक जोर से ते मोला मारत हस रे चंडाल नहीं तो। तेरे कहाँ के बेईमान। ए कुमार सिंह, हाँ। आज मोर रहत ले मोर छोटे भाई ला मारने वाला वो माईलोगिन होथे कोन रे? होथे कोन? एक काम कर बाबू रे, हाँ। ते इही में खड़े रह, मोर नान्हे भाई ला मारने वाला वो माईलोगन होथे कोन? मैं तुरंत पता करके आत हूँ। चल ठीक। दिखे भैया। ओ काकर घर के माईलोगिन रे, मोर भाई ला मांगे वाला होते तो। हिया, ये तो हमर घर दीदी कहाँ हमर मन के पाछू पाछू आत होही कथे भाई। वाह, पाँव परत हँव दीदी। खुशी रह भाई, खुशी रह गा। अउ खुशी रह रे सारा। ए, तोला नत्ता वत्ता माने लाथे कि नहीं? अरे मैं सर्रा नहीं तो कते हे भाई ले सारा कहात होही रे परलोकिया। तेरे कहाँ के बेईमान नहीं तो। सुनत हस भाई? हाँ। एक झन आय रिहिसे गा। हाँ। मोला जइसने पाइस तइसने किहिस। हाँ। अउ ये दे डहन ओह गिसे गा। हे राम, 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 राम। तोला जइसने पाइस तइसने बोल दिस दीदी। हाँ भाई। वाह रे बेईमान, अब मोर करा का कहाथे कि भगवान कसम, मैं कहीं बोलबे नहीं करे हँव कहाथे। अरे ए कुमार सिंह। हाँ। ए तियारे, वो कोन ए जानथस? मैं तो नहीं जानों। अब आज दुनिया भर के बोल देहूँ का? अरे वही तो हमार बड़े दीदी रे। गऊ। हाँ। ये कते डहान के रे? वाह। हाँ, पक्का ये हमार ममा डहान के रे। ए, तोला तो कभू नत्ता वत्ता मालूम नहीं हे। तेरे कहाँ के ममा डहान वाले। एक काम कर बाबू रे। हाँ। ते बहुत बड़े गलती करे हस कुमार सिंह। ते हा दीदी करा जा अउ दीदी के पाँव पर लेबे, वो तोला माफ कर दिही भाई। चल ठीक हे भैया। ते जल्दी जा। पाँव परत हँव दीदी। आई खुशी रह भाई, खुशी रह गा। अउ झउक। आई, त कइसे नहीं उठस गा? अउ कइसे वो दीदी? काय भाई? नाना रहन त वो। नाना रहन त। कोदो पेरम वो। कोदो पेरा में। ते पिचकोलस तहन मैं पिचकोलों वो। कहाँ के नहीं तो? वाह रे मैं सर्रा, मैं बढ़िया बात बतात होही कथों। तेरे कहाँ के? देखो भैया हो, देखो दीदी हो, हमन तीनों भाई बहिनी छोटे छोटे रहेन। ओ समय में अभी आजकल सीता से बड़े बड़े फरे रहय। सीता ला पाकी गई कोदो पेरा के अंदर में दबा के रखे रहय। ओ समय में टूरा छोटे रहय। उही बात ला करत हे बेईमान, आज तक के नहीं भुला हे। तेरे कहाँ के चंडाल। सुनत हस भाई? हाँ। आज ते तो जानत हस गा। हाँ। तोर भाटो परदेस गे हे तेला। हाँ। उही ला याद करत ए दे आवत हों भाई। हाँ दीदी। अरे ए दे मंदिर डहन जावत हों गा। मंदिर कोती जावत हस? हाँ। ते चिंता मत कर दीदी, ते आज एक झन जात रहे ना, हाँ। आज तोर संग में तोर दूनों भाई हे दीदी। आज हमन तीन झन हो गेन दीदी, तीनों भाई बहिनी मिलके वही भगवान शंकर के मंदिर में जाके भगवान शंकर के गुण ला गा लेबो दीदी। हाँ भाई। आ जाही धनी। हरे, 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 हरे। मोरी आही परदेसी। सही बात है दीदी। जी भर के देखत रहिथे, सजला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले, आ जाही धनी मोरे आही परदेस ले। राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहूँ, धनी ला निहार के। आज बिहनिया। कहत हे मोर संगवारी। हाँ भाई। हाँ। रात दिन देखत रथों गा। हाँ। आज आही का, काली आही का, अइसे कहिके मैं रस्ता ला जोहत रथों भाई। सही बात हे दीदी। जी भर के देखत रहिबे राजा रानी हार। जी भर के देखत रहिबे धनी लाल हार के। आ जाही धनी मोर आही परदेसी। आ जाही धनी मोर आही परदेसी। जी भर के देखत रहिबे राजा रानी हार के। जी भर के देखत रहिबे धनी लाल हार के। जी भर के देखत रहिबे धनी लाल हार के। जी भर के देखत रहिबे राजा रानी हार के। जी भर के देखत रहिबे, जी भर के देखत रहिबे राजा रानी हार के। वाह दीदी। काय गा? हदे सांझ होय जात हे वो। अई सांझ होत का गा? ते एक काम कर। हाँ? ते जा घर डहन, मोर बर खाना बना के रखबे, मैं वो मातर मड़ई होत ते डहन ले घूम के आत हूँ। अई, देखे ल जाबे गा? त, ओ डहन तो एक से एक दुकान लगे हे वो। अई, का का दुकान गा? मिठाई दुकान, पान ठेला, तोर बर कहीं लाना हे का? अई, मोर बर का लानबे गा? एक नंबर खजानी निकले हे अभी। अई, का खजानी गा? ते त कभू नी खाय होबे। अई, मैं काला नी खाय होहूँ दाई। बाबा जी के ठुल्लू। हाँ रे दोगला।